से एक हमन नया एयर कंडीशन लेके आए हन, जेकर प्राइस भी कम हे और कम से कम बिजली खपत में चलथे और कम से कम बिजली खर्च होथे और एनर्जी सेविंग भी करथे और आसानी से कोई भी आदमी एला सर्विसिंग भी कर सकथे। तो ट्रेनिंग देथन और लइका मन आके एला सीखत हे और रोजगार प्राप्त करत हे। मोर एक ऐसे लइका हवे जे 1 लाख रुपए इनकम तो खुद करत हे और दूसरा लइका मन भी वो रखे हवे नौकरी। दूसरा एसी के अपेक्षा एमे 1000 बिजली बिल ओमे आथे, तो एमे मात्र 200-300 रुपए ही बिजली बिल आथे। ये कैसे सेविंग होही? 2-4 दिन चलत रहिस वो वाले रेफ्रिजरेटर में, अभी एमे बनान त कम से कम 10-15 दिन तक आसानी से एमे सब्जी भाजी ला रख सकत हन, चलही, खराब नहीं होय। और एमे ये प्रेरणा स्रोत हवे कि एमे ना दो ठो कूलिंग कॉइल हवे, जो आसानी से बिजली भी खपत कम करही और सामान रखे के हिसाब से वो काम करथे। तो संगवारी हो, हमन जैसे कि आप मन ला बतायन कि युवा महोत्सव में हमन आए हन, आईटीआई विभाग, शॉर्ट में आईटीआई कथे, ओकर बारे में हमन अभी अलग-अलग मॉडल यहाँ पे उपस्थित हे, हमन जाने के कोशिश करथन कि का नया हे और युवा मन ला एकर से अउ का फायदा मिल सकत हे। जय जोहार भैया, का नाम है भैया? मोर नाम पवन पारली हवे और मैं ट्रेनिंग ऑफिसर हूँ आईटीआई सड्डू रायपुर में। गवर्नमेंट में? हाँ, गवर्नमेंट आईटीआई सड्डू रायपुर में। और हमन युवा मन ला ये युवा महोत्सव के उपलक्ष्य में ना बहुत सारे सुविधाएं ओकर मन बर लेके आन कि नया कोई का है भैया? नया, हर एक लइका कोई किसी के हाथ बेरोजगारी से नहीं रहा, हमेशा सबके हाथ में रोजगार है। ये हमर मन के मोटो हरे, उद्देश्य हरे। और ये पर्पस में युवाओं मन ला ना मोटिवेट करे बर हमन नया नया चीज लेके आए हन, ताकि युवा मन एला देख करके अपन हाथ में स्वयं रोजगार ढूंढ सकथे। और युवा मन ला हुनर लाए बर, हमन कौशल लाए बर ही हमर ये आईटीआई ह काम करथे। का का प्रोवाइड कराथे गवर्नमेंट, जो का का हुनर प्रोवाइड कराथे, का का शिक्षा प्रशिक्षण प्रोवाइड कराथे, जेकर से जो युवक है, बेरोजगार है, ते मन ला रोजगार मिल पाए? जी, एकर बर हमर गवर्नमेंट आईटीआई के माध्यम से युवा मन बर turner fitter, electrician, welder, refrigeration, air conditioning के मैकेनिक तैयार करथे। 10वीं पास मात्र मिनिमम एकर क्वालिफिकेशन है, 10वीं पास। और 10वीं पास के बाद एकर स्पेशल कोर्स होथे साल भर के, 2 साल के, 6 महीने के। और एमे लइका tractor mechanic, welder mechanic, diesel motor fitter, सारे चीज काम आसानी सीख सकथे। वो स्वयं के रोजगार भी कर सकथे और नौकरी भी पा सकथे, गवर्नमेंट में भी और प्राइवेट में भी। अभी आप मन जो यहाँ पे अलग-अलग मॉडल रखे हो, तेकर एमे नया का है, ओकर बारे में बताओ। हाँ, एमे नया ये है कि अगर कोई लइका सीखना चाहथे अभी वर्तमान में या भविष्य के डिमांड ले देखते हुए हमन हाइब्रिड एक इंजन बनाए हवन, जेमे लइका ह देख सकथे कि आजकल वर्तमान में जो डीजल पेट्रोल के खपत बहुत ज्यादा होथे, तो हमन इलेक्ट्रिक ला डीजल में कन्वर्ट करके या पेट्रोल में कन्वर्ट करके बनात हन। अगर पेट्रोल डीजल भविष्य में आने वाले चीन, जापान या दूसरा देश में ना पेट्रोल डीजल वाले इंजन काम नहीं करत हे, तो ओकर बर इलेक्ट्रिक इंजन काम करत हे। तो इलेक्ट्रिक इंजन ला डीजल इंजन में या पेट्रोल इंजन में या पेट्रोल ला डीजल इंजन में कन्वर्ट करे के दोनों में चलही। दोनों में चल सकथे। तो भैया, जैसे कि एमा ला युवा मन ला का फायदा होही, काबर कि अइसन प्रोजेक्ट में पैसा लगाने वाला बड़े-बड़े कंपनी है, हमर लइका ला कैसे फायदा होही? अगर लइका मन ये काम ला सीख गए, हाँ। तो लइका मन के हाथ में हुनर आ जाही। कैसे? अगर अधिकांश बहुतायत मात्रा में भविष्य में एकरे डिमांड बहुत ज्यादा है। अगर लइका ये काम ला एक बार सीख गए, तो लाइफ टाइम तक ओकर हाथ में हुनर रही और पैसा इनकम कर सकत हवे। हाँ। आपके ये मॉडल के बारे में बताओ। हाँ। एमे खास का है, नया का है? एमे हमन भैया लइका मन ला मोटिवेट करे बर, युवा मन ला मोटिवेट करे बर रेफ्रिजरेशन एयर कंडीशनिंग के एक सेक्शन होथे आईटीआई में, ओकर माध्यम से एक हमन नया एयर कंडीशन लेके आए हन, जेकर प्राइस भी कम है और कम से कम बिजली खपत में चलथे और कम से कम बिजली खर्च होथे और एनर्जी सेविंग भी करथे और आसानी से कोई भी आदमी एला सर्विसिंग भी कर सकथे। तो युवा मन ला प्रेरित करे बर, ये काम ला सीखे बर हमन open type cut model air condition लेके आए हन, विंड फ्री है, एमे 21,000 होल्स है, जो युवाओं मन के ना, युवा मन ला प्रेरित करथे कि ये विदाउट साउंडलेस है, आवाज भी नहीं करे, लेकिन पूरा रूम ला ठंडा कर दिही। और ये साधारण एसी की तरह चलथे, लेकिन एमे हमन इन्वर्टर इनबिल्ट करे हन, जे ना विंड फ्री एसी है, फास्ट कूलिंग करथे, एनर्जी सेविंग करथे, इलेक्ट्रिसिटी बाहर से 72% बाहर के जो अदर एसी के अपेक्षा ये काम करथे। और इजी फिल्टर हवे, एला साफ वगैरह आसानी से करे जा सकत हवे और इनबिल्ट इन्वर्टर लगे हवे। तो एकर से हमन युवा ल प्रेरित करना चाहथन कि आसानी से वो आ करके सीखे और रोजगार के अवसर प्राप्त कर सकथे, आसानी से गैस चार्ज कर सकथे, आसानी से इलेक्ट्रिसिटी ला इंस्टॉल कर सकथे, डिस्प्ले कर सकथे, हर काम ला आसानी से कर सकथे। एला बनाए बर आप लोगन लइका मन ला ट्रेनिंग दू? हाँ, एकर बनाए बर लोगन मन ला ट्रेनिंग देथन और लइका मन आके एला सीखत हे और रोजगार प्राप्त करत हे। मोर एक ऐसे लइका हवे जे 1 लाख रुपए इनकम तो खुद करत हे और दूसरा लइका मन ला भी वो रखे हवे नौकरी। एसी ला लगाना है कोनो ला, जी, जी। कितना पैसा खर्चा आही? ये एसी लगाना है तो 30 से 35 हजार या 40 हजार के बीच आही, 1.5 टन के एसी हवे। और जो बाकी जो 1.5 टन के एसी रथे ब्रांडेड, ओमन कतना का आथे? ओमे लगभग 45-50 हजार के बीच आथे, 10 हजार कमे हवे। और साथ साथ एमे ना दूसरा एसी के अपेक्षा एमे 1000 बिजली बिल ओमे आथे, तो एमे मात्र 200-300 रुपए ही बिजली बिल आथे। ये कैसे सेविंग होही, बिजली के सेविंग? एकर इन्वर्टर इनबिल्ट लगा है, इन्वर्टर सिस्टम एकर अंदर हेवे, जो ना बिजली एसी से डीसी से कन्वर्ट करके कम वोल्ट में ही काम करथे। 220 वोल्ट साधारण एसी लेथे, ये मात्र 100 वोल्ट में ही काम करथे। तो ये अभी जैसे गवर्नमेंट के आईटीआई विभाग से जो लइका देखत हे दर्शक हे, हाँ जी, जो दर्शक हे, ओमन ला कांटेक्ट नंबर बताओ या फिर जगह बताओ, विभाग बताओ, जगह बताओ, जहाँ वो आके संपर्क कर सके, जैसा सब चीज ला, नवा नवा चीज ला सीख सके, आपसे रोजगार के प्रशिक्षण ले सके। बिल्कुल, एकर बर मैं बताना चाहूँ, मैं जतेक भी छत्तीसगढ़ के युवा मन ला मैं आमंत्रित करना चाहत हूँ कि 10वीं के बाद वो जा करके आईटीआई करे। आईटीआई हर एक जिला में है और वहाँ से जा करके मात्र 10वीं कर क्वालिफिकेशन है, ज्यादा से ज्यादा प्रशिक्षण ले और अपन हाथ में हुनर लाए और स्वरोजगार वो प्राप्त कर सकथे, दूसरा रोजगार दे के बन सकथे, वो हा एक जरिया बन सकत हे। ये हमर मन के प्रेरणा हरे, प्रेरणा दे। ये अभी ये और लेटेस्ट टेक्नोलॉजी वाले हमन बनाए हन डबल डोर रेफ्रिजरेटर। ये डबल डोर रेफ्रिजरेटर के एक बेहतरीन फायदा बतात हूँ। एमे दो डोर ट्विंस कूलिंग रेफ्रिजरेटर बनाए हन हमन, ट्विंस कूलिंग। अभी वर्तमान में ऊपर बस में कूलिंग कॉइल रहिथे, फ्रीजर रहिथे, नीचे कुछ नहीं रहते, एकरे हवा नीचे जाथे और यहाँ ये फ्रिज के जो पाछू डहर रहिथे, ती हरे हा। हाँ। एकर सामने मतलब पूरा जी, जी, जी। कैबिनेट बनी, एमा साग भाजी जो रखना है वो रख लो। साग भाजी एकर रखे से ना ये खराब हो जात रहिस नीचे के यहाँ, तो हमर बर एकर बर अलग टेम्परेचर सेट करेन, एकर बर अलग टेम्परेचर सेट करेन, और ये मार्केट में नहीं है, ये मन हमन पेटेंट करके रखेन एला। ये लइका मन बनाए, युवा मन। खासियत का है? एकर खास बाकी रेफ्रिजरेटर एमा खासियत का है? ये कम से कम बिजली खपत करी और साथ में एनर्जी सेविंग करथे, साथ ही ना जो सामान है, 2-4 दिन चलत रहिस वो वाले रेफ्रिजरेटर में, अभी एमे बनान त कम से कम 10-15 दिन तक आसानी से एमे सब्जी भाजी ला रख सकत हन, चली, खराब नहीं होए। और एमे ये प्रेरणा स्रोत हवे कि एमे ना दो ठो कूलिंग कॉइल हवे जो आसानी से बिजली भी खपत कम करी और सामान रखे के हिसाब से वो काम करथे। तो एमे लइका मन ला बहुत ज्यादा फायदा है। अगर ये काम ना सीख जाही, ओपन कटिंग, फ्रिज, एसी, वायरिंग के सब ला हमन सिखाथन, तो युवा मन ज्यादा से ज्यादा सीखे, ये मन के हमन के उद्देश्य है। आप जैसे कोई सीखना चाहथे, तेला बना घलक सकत हे घर में। हाँ, बिल्कुल। अगर कोई लइका सीखना चाहथे, तो आसानी से रोजगार प्राप्त कर सकथे और बना सकत हे। एला बनाए में कतना खर्चा आही अगर बनाए जाबो त, ओला बनाए में कतना खर्चा आही बनाए जाबो त, अगर वैसे बात बनाही त? वैसे मार्केट में कोई भी चीज लो तो 40-50 हजार रुपए खर्चे, एमे 30-35 हजार रुपए खर्चे। अगर युवक खुद से बनाना चाहथे तो यहाँ मात्र 5 से 6 हजार, 10 हजार के अंदर बन जाही और वो 15 से 20 हजार के अंदर बन जाही एसी। ओकर से आधा रेट में बनाए युवा सीख जाही। तो मोला फ्रिज लेना है और एसी लेना है, एसी और फ्रिज लेना है, तुही संपर्क करूँ मैं। भैया, मैं बना के आप ला दे दूँ। सर, ये जो बता रहे थे, ये महादेव का शिवलिंग जो बना है, का खास है एमा, एला बताओ। सर, ये खास बात है, एला ना कास्ट आयरन से हैवी बनाए हैं और ये टर्नर व्यवसाय के बच्चे लोगों ने अपने खुद के लेद मशीन से बनाया है। अच्छा। शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था रायपुर में, हाँ। रायपुर में टर्नर के व्यवसाय के बच्चे लोग बनाए हैं, ये शिवलिंग बनाया है। ये हैवी का कास्ट मेटल का बना हुआ है, ये देखिए, ये बना हुआ है और उसी का ये छोटा रूप है, ये भी उसी कास्ट से बना हुआ है, ताकि आम पब्लिक, आम जनता या बच्चे टेक्निकल के अट्रैक्टिव हो। ये टर्नर व्यवसाय के बच्चे लोग, आईटीआई में इस तरह से टेक्निकल बच्चे काम करते हैं, मतलब भोलेनाथ का शिवलिंग भी बना सकते हैं। तो एकर से ये जानकारी मिलथे कि जो लेथ वगैरह के जो काम होथे, बहुत अच्छी तरीके से, बहुत अच्छा से एकर ट्रेनिंग मिल सकत हे। एकर ट्रेनिंग मिली है। रायपुर आईटीआई में टर्नर व्यवसाय है, अच्छा। जहाँ लेथ मशीन के बच्चे लोग खुद काम करते हैं। तो सर, ये लेथ मशीन से अगर रिलेटेड कोई लइका अगर काम करना चाहत हे, तो ओला आपके विभाग से संपर्क करे लगही? बिल्कुल, हमारे विभाग से संपर्क करेंगे, हम उनको प्रशिक्षण देंगे। अच्छा। ये 2 साल का लेथ में प्रशिक्षण होता है। हाँ, हाँ। जून में बच्चे लोगों को अप्लाई करना पड़ता है। हाँ, हाँ। उसमें एडमिशन लेंगे। एडमिशन लेने के बाद ये सारे बच्चे लेथ में काम कर सकते हैं, पूरे उद्योगों में ना तुरंत उनका प्लेसमेंट हो जाता है। अच्छा, अच्छा। और ये देखिए, बैलेंसिंग का बना हुआ है। ये बच्चे लोगों ने, ये भी मशीनिस्ट के बच्चे लोगों ने बनाया है। ये मिसाइल बनाया है, ये तोप जो है ना, ये भी टर्नर के बच्चे लोगों ने बनाया है। और ये भी बच्चे लोगों ने बनाया है। ये सारा जो मॉडल है ना, ये हमारे आईटीआई रायपुर में टेक्निकल के बच्चे लोगों ने बनाया है। ये सब ना मॉडल है, ये कोई वैसा नहीं है, बना हुआ है यहीं आईटीआई का। सब बच्चे लोगों ने बनाया है। और ये जैसे ऑटोमोबाइल का है, देखिए, ये ऑटोमोबाइल में आज की डेट में जो ना ऑटो का सिस्टम चल रहा ना, तो ये दोनों है इसमें। इसमें पेट्रोल से भी चलेगा और ये बैटरी से भी चलेगा, ये दोनों। ये भी मॉडल हमारे आईटीआई के मोटर मैकेनिक के बच्चे लोगों ने बनाया है ये। सर, ये मैं बात करते करते इसके बारे में नहीं पूछ पाया, ये क्या है? जी? ये क्या है? ये भाई साहब उसी का है कि जैसे कोई चीज ना बैटरी से चलेगी। हाँ। और उसमें पेट्रोल भी, फ्यूल भी डाल देंगे, तो अगर फ्यूल बाई the way खत्म हो जाती है तो ऑटोमेटिक वो बैटरी से चलने लगेगा। तो मतलब बैटरी और पेट्रोल या डीजल दोनों का यूज एकदम चलेगा। ये उसी का ये मॉडल स्वरूप है। अच्छा। ये मॉडल स्वरूप है, ये भी उसी का है। अब जैसे रेफ्रिजरेशन का भी पवन जी ने आपको बताया, ये विंड फ्री रेफ्रिजरेशन है। लागत उतने ही है, पर इसमें इलेक्ट्रिसिटी बिल एकदम जीरो आता है, बहुत कम आता है। और ये भी बच्चे लोगों ने बनाया है अपने यहाँ आईटीआई रायपुर में, एकदम इसकी ओपन वायरिंग है। हाँ, मैं देखा ना सर, बहुत अच्छा लगा ये। अच्छा ये भी है कि बच्चे अपने सीख के इसको अलग से घर में भी बना सकते हैं। बिल्कुल, अपने बना सकते हैं ना, मार्केट में जो इसके पार्ट्स अलग अलग मिलते हैं, और ये सारा चीज बच्चे असेंबल कर लेते हैं, बनाते हैं मार्केट में भी। इसका 100% भाई साहब प्लेसमेंट है। इससे ये भी पता चलता है कि जो कंपनियां अपने को फ्रिज या एसी जो 40-50 हजार में देती है, उसकी मेन कॉस्टिंग कितनी आती है, मैन्युफैक्चरिंग कॉस्ट कितना आता है, वो समझ आ रहा है। हाँ, मुश्किल से ये 20,000 में बन जाता है। हाँ। बच्चे बनाए। अपना ब्रांड लगा के फिर वो डबल टिबल दाम में बेचते हैं। ये हमारे बच्चे जो काम करते रहते हैं भाई साहब, वो मार्केट में भी ना 1 साल, 1.5 साल की ट्रेनिंग के बाद ना वो खुद का अपना प्रोजेक्ट तैयार कर लेते हैं, खुद का अपना स्टार्टअप तैयार कर लेते हैं। और ये काम कर, इनका प्लेसमेंट देखिए, समसन में 100% है। ये बच्चे निकले आईटीआई से कि इनका प्लेसमेंट हो जाता है। सर, थोड़ा सा अपना परिचय दे दीजिए हमारे दर्शकों को। मैं मेजर नरेंद्र उपाध्याय हूँ, प्राचार्य हूँ गवर्नमेंट आईटीआई सड्डू रायपुर में। और ये हमारा जो स्टॉल लगा हुआ है, ये रोजगार एवं प्रशिक्षण का स्टॉल है, मैं उसका प्रभारी हूँ। सर, आपके अगर सड्डू में मैं आहूँ, त अउ का नया देखे ला मिलही? भाई साहब, काबर के मैं वहीं आना जाना मोर लगे रहथे। भाई साहब, मैं आपका ना तहे दिल से स्वागत करता हूँ। हमारे सड्डू में आइए आप, और हर ट्रेड का मैं आपको अवलोकन कराऊंगा मैं खुद कि सर, ये हमारा व्यवसाय देखिए। हमारे सड्डू में कई अधिकारी, सांसद, विधायक सब आते हैं और देखते हैं कि वेस्ट मटेरियल से बच्चे लोगों ने क्या क्या वहां बनाया है। तो आप भी उसका अवलोकन करें और हमारे आईटीआई को हाई अप करें, जिससे जो बाहर में बच्चे हैं वो आकर के टेक्निकल में एडमिशन लें। बहुत अच्छा है, आपका स्वागत है, आप आइए। धन्यवाद सर। ठीक है भाई साहब। जय जोहार।